हे भगवान, हमरा से जितना भी उपाय भइल हम कुल कईनी। अगर कुछ कमी हो गई हो तो हमरा के माफ करब। बस इनकरा के गैर मेहरारू और कोनो भी प्रेम संबंध से बचा के रखिए प्रभु। चाची दुआरा पर केहू आइल बा। जी हाँ, अच्छा तो इहे वो किस्मत वाली है जे हमरा जगह पे आइल बा। हाँ, ये हमार जानू है। हम इनसे बहुत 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 प्यार करीले ना। हमरा से मौआ बौनी ऐसे मत बोली ना, तो हमार देवरानी चिंता में पड़ जाई हन। ना ना, हम तो मजाक करत रहनी हा। अच्छा बबनी, कब आईनी है? अब यहीं आईनी भाभी। अब ते सोचनी हा रउआ लोगिन से भेंट कर ली, अब चलत आनी। हाँ ठीक बा। प्रणाम दादी। खुश रहा। बाय। हम जाता नहीं। हाँ, जल्दी आवे की कोशिश करब। दीदी, हाँ ये क्या रहे दीदी? ई महुआ बौनी है, लखीमपुर के। असल में घरवा के बगलिया में इनकर बड़ बहन के ब्याह भइल बा, तो वो हमेशा आवत जात रहेली। तो इनका से ऐसा सब बर्ताव काहे करत रहली हो? ए चाची उ चाचा से प्यार करेली। चुप, बोलबे जादे। हमेशा चपर चपर करे की आदत नहीं जाई। असल में 2 साल पहले ये दोनों जना के ब्याह तय भई रहे। बात वही साल होली के है। तब का भइल दीदी? दोनों जना एक दूसरे के बहुते पसंद करत रहे लोग, और लड़की भी जान पहचान के रहे। तो तोहर भाई साहब बातचीत करके ब्याह तय कर दिले। ए चाची, चाचा ना उनसे ओढ़ना में घुस घुस के बतियावत रहले। अब ये सब तो आजकल के जमाना में हुक्मे करेला। बाकी लड़की मांगलिक रहे तो शादी ना भइल। हे दीदी, अब यो बातचीत होला का? ब्याह शादी हो गई, हमेशा थोड़ी ना बात होत रही।